अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल छत्तीसगढ़ के महान सपूत चंदूलाल चंद्राकर के 25वां पुण्यतिथि म भिलाई 3 के बाजार चौक म स्थापित उखर प्रतिमा म माल्यार्पण कर उनला श्रद्धांजलि दिहिन। सीएम भूपेश बघेल कहिस कि छत्तीसगढ़ के माटी पुत्र चंद्राकर ह अपन प्रखर व्यक्तित्व अउ निर्भीक पत्रकारिता ले देश म छत्तीसगढ़ के नांव रोशन करिस हे। ओमन केंद्रीय मंत्री सहित कई अन्य महत्वपूर्ण पद के दायित्व संभालत हुए देश अउ प्रदेश के सेवा करिन। चंदूलाल चंद्राकर ह छत्तीसगढ़ राज्य आंदोलन ला नवा दिशा प्रदान करिस। मुख्यमंत्री कहिस कि चंद्राकर के मूल्य आधारित निष्पक्ष अउ निर्भीक पत्रकारिता, मातृभूमि बर सेवा भावना, उखर अमूल्य विचार नवा पीढ़ी ला हमेशा प्रेरित करत रही। सीएम भूपेश बघेल एकरे संगे संग कहिस के उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री, बीजेपी के केंद्रीय मंत्री अनुराग सिंह देव भड़काऊ भाषण देके देश म अराजकता फैलावत हे। उखर ऊपर एफआईआर होना चाही। शाहीन बाग म जेन गोली चलाइस, ओ सब झन उखर ही समर्थक हे। चंद्राकर के आज पुण्यतिथि है और हम लोग हर साल भिलाई 3 में, कोलियापुरी में और अन्य जगहों में कार्यक्रम आयोजित होता है। चंदूलाल जी एक अच्छे सांसद और मंत्री भी तो रहे हैं, लेकिन संगठन में भी उनका बड़ा योगदान रहा। एक अच्छे पत्रकार, अच्छे खेल समीक्षक और उससे बेहतर इंसान के रूप में हम सब जानते हैं। और उन्होंने छत्तीसगढ़ राज्य के लिए जो योगदान दिया, जो लड़ाई लड़ी, जिसके परिणाम स्वरूप छत्तीसगढ़ राज्य बना, तो ऐसे महान विभूति को हम सब नमन करते हैं। अउ अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।